अरे ओ लाट साहब, एन्दा बेडरा लदय? चोई की मला, बीड़ी गे इन्दा मइय्याँ अरगिया केरा। एड़ा अड्डो कोल्ला और चाँड़े हापा काला। और मेना, एड़ा अड्डो गही कूल उड़ो, होले दिम एड़पा ओन्दुरके। हाँ। अरे ओय सन्नी, इतरा बरा। एन्दरा मंजा बा? नीन बड़ा स्कूल काला गे जिद्द नन्दय ना? स्कूल कालोय होले एड़ा अड्डोन ने हापो? हाँ? बड़ा स्कूल कालोन बअदय। और एड़पन ता नलख ने ननो? कला निंग्है नलखन नना। बड़ा बरचका रअदस स्कूल कालू आलस। जय धर्मे पद्दारोर। ओक्का साबर ओक्का। हाँ तो ख़द्दारोर, अक्कुन नम तंगआ अयंग भाखन कुँड़ुख़ नू टूड़आ बचआ गे सिखरोत। ठीक रई? निंग्है नामे एन्दरा तली? एंग्है नामे बिरसा तली। कुँड़ुख़ भाखन नन लिपि संगे टूड़ना बाचना असंभव रई। ठीक रई? ई कुँड़ुख़ बन्ना लिपि संगे नम्है कुँड़ुख़ समाज गे ओन्टे दव पहचान बनओ। अवंगे नाम कुँड़ुख़त कुँड़ुख़ बन्ना लिपि संगे टूड़ोत बछबओत। हाँ तो ख़द्दारोर, इन्नन्ता पढ़ाई इन्दम गूटी उइदत और इन्नन्ता छुट्टी। चलो धीरे धीरे उरखा, लाइन लाइन उरखा। जय धर्मे ख़द्दरोर। ओक्का। तो ख़द्दरोर, इन्ना नाम महत्वपूर्ण विषय के बारे नू इन्ना पढ़ोत। अक्कुन नाम तंगआ इतिहास गही बारे नू अख़ोत। रोहतासगढ़ नू कुँड़ुख़र गही राजी पाटी रहचा। जय धर्मे। हाँ तो ख़द्दरोर, इन्ना नाम मैथमेटिक्स, गणित गही बारे नू अख़ोत। अक्कुन नाम मैथमेटिक्स नू बारी बारी ती जोड़, घटाव, गुना अरा भाग नना गे सिखरोत। 7 जोड़ 7 एन्दा मनी? अक्कुन घटाव। 15 माइनस 12 एन्दा मनी? अक्कुन गुना। 15 गुना 10 एन्दा मनो? 150। राइट। 100। अक्कुन सिखरोत भागा। 3 भागा 25 एन्दा मनो? जय धर्मे ख़द्दरोर। ओक्का, ओक्का। अरे, इन्नेला ख़द्दस बरदस मला, एन्देर मंजा? ओए दादा, मेना ना, ओन्टा ख़द्दासिन स्कूल की हेद्दे बरआ लगियस, आसिन एरका रओय का? एका ख़द्दस, एन बलदन। बड़ा, ई जो ओन्टा ख़द्दस बरदस, आसिन एरका रओय? एका ख़द्दस। ओ भाई और, मेनालदर, एजगोर तो ख़द्दा बरदस, आसिन एरका रओर? ओए बाबू, इतरो ख़द्दस एरकादय? हाँ, एरकादन, ख़ल्ले चोक्को एरकादन। अच्छा, ठीक। ओए बाबू, थोड़े इजगो बरओय। एन्दरा मंजा मास्टर? निंग्है नामे एन्दरा तली? एंग्है नामे सन्नी तली। सन्नी? निंग्है चमदावले नामे रई। एन्दरा नीन इसन अड्डो एड़पा बरचकादय? एन निम्बस गने कछनखरकन, पहें निम्बस स्कूल काला गे मला चिओस। निंग्है पढ़ाई लिखाई गे प्रति रुचि एरर की एंगा गे दव लग्गिया। अगर नीन चिउट ननोय होले एड़पन ती हूँ दव लेखा टुड़आ बचआ गे ओंगोय। एन निंगन हुरमी लेखा मदइत ननोन। मेना, ओन्टा छात्रवृत्ति परीक्षा मन्ना रई। आ प्रतियोगिता परीक्षा की खातिर मेहनत नना और तैयारी नना। ठीक रई, एन कादन, एंग्है कत्थन अमके मोदरा। हाँ मास्टर। ठीक। अरे ने इन्दा माखा बीरी बत्ती दकचका रअदर। अरे ओय सुकरा बाबू, एन्दरा नना लगदय? इतरा बाहरी उरखा तो। हाँ, एन्दरा मंजा? ओन्दा सुकरा बाबू, निंगदस गही पैसन धरा, सन्नीस छात्रवृत्ति गही परीक्षा नू पास मंजस ख़ने ई रुपया ख़क्खरकी रई। इदिन दौले कुना उइया। स्कूल मला कालर की हूँ होरमा स्कूल ख़द्दारिन फेल ननर अगड़ी कट्टियस। मानिम निंगदस अच्छा मेहनत हिकदस। ई रुपया अदिगे दिम फल हिको। निंगदस अच्छम दौले हिकदस। एन्ने ख़द्दर तंगआ आयो बाबर गे नामेन मइय्याँ ओठबानर। लाय तबे सुकरा बाबू, एंग्है भी स्कूल गे बेड़ा मंजा, एन अक्कुन कादन। जय धर्मे। जय धर्मे। ओन्टा, दू ठो, तीन ठो, चार ठो, पाँच ठो। हाँ, पैसा गा बहुत मंजा। अक्कुन कादन अरखी खेंदा। ओन्टा, दू ठो, तीन ठो, चार ठो, पाँच ठो, छे ठो, सात ठो, आठ ठो, नौ ठो, 10 ठो, 11 ठो, 12 ठो, 13 ठो, 14 ठो। एन्दर नना लदय सुकरा? नीन इन्ना इन्दा खतरकय केरकय। निंगदस अड्डो एड़ा हापा हापर की लिखचस पढ़चस दरा छात्रवृत्ति परीक्षा पास मंजस। ई तंग्है मेहनत गही रुपया उको। नीन ई रुपया संगे अरखी झरा ओना काला लदय। छी, छी, नीन इन्दा स्वार्थी मंजके केरकय। सरम मल लग्गी? ख़द्दस गही छात्रवृत्ति रुपयन होआ कुन अरखी ओना काला लदय। अरे, ख़द्दस ही बारे नू गुचु सोचा। आस एन्दरा सोचोस? आस ही तुंगुल चूर चूर मनो कालो, सुकरा किर्रा काला। मलदव डहरेन अम्बा चिआ, अरा दव डहरे नू एका सुकरा। निंग्है मला ख़द्दस गही जिंदगी गही खातिर अरखी बोतल हेबड़ा चिआ। हाँ, हाँ, अक्कुन नुम हेबड़ा चिआ। हाँ, हाँ, अक्कुन नुम हेबड़ा चिआ। बाबू ले, एकसन रअदय? सन्नी बेटा, इतरा बरा, बरा। एन्दरा नंदय बा? मानिम एन निंगन बुझरा पोलकन। निंग्है दव नलख एंगन सोचा गे मजबूर नंजा चिच्चा। नीन नेलन ती स्कूल कालोय बेटा। नीन हूँ लिखा पढ़ा कुन कोहाँ कमरोय बेटा। बहुत कोहाँ कमरोय बेटा। मानिम और जरूर निंग्है सपना पूरा मनो बेटा। इनिम अत्तदन चिदन बेटा कुड़ता, निंग्यो गा मल्ला। निंग्यो तो रानन ती इन्ना बहुत रिझ मनो पेकन बेटा, नीन इन्ना स्कूल काला लदय।